ए अमित भैया ओंग मंत्र ना सिखावल जाला। अगर तारा सीखे के बाद हमरा से भेंट कर, अगर मंत्र पढ़े के बाद हैंगे पढ़ो, झाड़ देम झारखंड से, मर जेबू हमरा लंड से। तो का हाल बा भैया लगिन, हम आज बात करले बानी तनका हई वीडियो के बारे में, तनका हई वीडियो के बारे में। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। तो हम ही नहीं कहत कि जौन डाली धो के हम झूलतनी उ डाली धो के तहनियो झूल जइए लगिन। हम ही नहीं कहत कि जौन डाली धो के हम झूलतनी उ डाली धो के तहनियो झूल जइए लगिन। ई वीडियो खाली मजाक खातिर बनावल जाता, देखिए लगिन और देख के भूल जइए लगिन। समझ रहे हो? ना कुछ धइले भाई ना कुछ धरतानी, ना कुछ धइले भाई ना कुछ धरतानी, तही लाइन बनल रहल भाई लगिन। हम बकचोदी शुरू करतानी। एक कैमरामैन तो मल्ला ना देखत लगाव साला गाना। का बा एही ढोढ़ी के सभे दीवाना, एकरा नीचे सोहर लोभियाना। एक कैमरामैन कहां जता रे रे? लुधियाना। ए साले जा, साले मरे के लिखल बा त तार के समझाई के। रुको जरा सबर करो। हमरा ढोढ़ी के सभे दीवाना, एकरा नीचे सोहर लोभियाना। ओ नहीं रही मत आई ह हमरा नगरी ना तो लइका बिगड़ बड़ा सन, जानते रहो भौजी फाद ये सतार घर। यूपी बिहार में बालफुअन के सेना धक्का धुका देला लहंगा में पाना। यूपी बिहार तो भौजी यही के बदनाम बा। जहाँ जे पैना छुअल सन ई मत बुझिए कि आट जाई, जहाँ जे पैना छुअल सन ई मत बुझिए कि आट जाई। आ ढोड़ी तो ढोड़ी ह, तारा नटी पले फाट जाई। नौकरी बिना तू बेरोजगार रही गइला, पति नहीं बनल तू प्यार रही गइला। आपन कल दूसरा के जमीन पर हलावत तरसन, आपन कल दूसरा के जमीन पर हलावत तरसन, पति तो दूर के बात बा भौजी, आजकल यारे बन के काम चलावत तरसन। जान वाला चारी मोहब्बत पर भारी पड़ल बात जब सरकारी। तू सही कह तारा भैया, तोहरे खानी हमरो भइल बा। तू सही कह तारा भैया, तोहरे खानी हमरो भइल बा। हमें तो हाथे हिलाव, हमें तो हाथे हिलावतनी, ओने दूसरे को ले गइल बा। बड़ा हरामी हो। करब खेती बाड़ी तोहार ससुरारी, हम बेचे आइब तरकारी। हाँ तो तू तरकारी बेचे जइयो और हम ट्रैक्टर लेके खेत जोते जाए। तो आइए और अपना खोल खोल कर चेकअप कराइए। तू का कहे के चाहत रहा अमित भैया, तार कहल समझ में नहीं आवत। जौन भी कहे के मन साफ दिल खोल के कह। होई हो बाबा हम बाल ब्रह्मचारी, आगे से कम ज्यादा देखिले पिछाड़ी। नजर से नजर मिला के नहीं रेख लो, नजर से नजर मिला के नहीं रेख लो, ले जाओ ने कुटिया में अब भौजी के उघार के देख लो। कर मेरे को जानता नहीं। होई हो बाबा हम बाल ब्रह्मचारी, आगे से कम ज्यादा देखिले पिछाड़ी। तो आई से का भैया हमनियो पारा पारी, तारा कुटिया से तो बढ़िया बा हमरा मुखिया जी के घारी। गाना बजाओ। ए अमित भैया ओंग मंत्र ना सिखावल जाला। अगर तारा सीखे के बाद हमरा से भेंट कर, अगर मंत्र पढ़े के बाद हैंगे पढ़ो, झाड़ देम झारखंड से, मर जेबू हमरा लंड से। ओ सब बढ़िया कहते भौजी कि दोनों धइले बा दोनों धरेला, लहंगा उठा के खूब करेला। वाह क्या सीन है। जाने कहावा से सीखले बसाखी से जो पहुंचता के तो सही कहता रे भौजी, दुर्गति करला तो करबे करी, आ मरवाइबू तो मरबे करी। अंत्रु मंत्रु अंत्रु मंत्रु लइका के समान उड़ंत्रु। गाला में माला आ हाथ में दौरी धइले बाड़ो, गाला में माला और हाथ में दौरी धइले बाड़ो, आ सामान भी लावे वाला कामे अमित भैया ई कोई से शुरू कइले बाड़ो। अरे दादा हो साला हमार सामान बिलवा देला। जब हईसन खेल कइले बाड़ो तू चालू, तो तारा लेके घूमे के चाहिए 4-5 गो बंदर और 20-25 गो भालू। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? साला हमार ऑटो ले लो, चौरो ले लो, सामानो गायब कर देला। आ लोग के दहेज पिटवे वाला काम ये अच्छा बात नहीं है अमित भैया, करके तू छोड़ दो। लोग के सामान बिल वही बता कितना जना का दहेज पिटा जाई। बहुत तेज हो रहा है। कौन साला मंत्र मारती हली, देह के नरजी झाड़ती हली।
बहुत सहले निभाई लगी एकनी के बकचोदी अब हमरा से ना सहाई, बहुत सहले निभाई लगी अब एकनी के बकचोदी हमरा से ना सहाई। हमरा चैनल पर बन रहा लगी, फिर नेक्स्ट वीडियो आई, तब तक के लिए बाय।